आपे बना लेगी, मेरे बस की ना है। मेरे पे एक ए काम होगा, के तो नौकरी करवा ल्यो अर के चाय बनवा ल्यो। ओहो, कित उबाल राखी सै, नू का नू दूध पड़्या है अर पत्ती भी कोनी गेर राखी। इसी भुंडी चा तो उड़ै दफ्तर में ना मिल जावे। मन्ने मेरे कानां तै सुनी थी, उस दिन वो काका आ रहा था ना, उसके आगे मेरी मारी रोण लाग री थी। मैं तो उड़ै बोलण नै होई थी, पर शर्म बरत गी। पर जागे तो मन्ने इसा काम दिख गया ना, शर्म नहीं बरतूंगी, समझा लियो उसने। भाभी। हाँ किरसन, आ जाओ। के कारीगरी करण लाग रही सै? किम्मे ना स्याणा, ये बड़कुले थापे थे, होली सिर पै आ री सै, मखा सूख जांगे। ओ, यो तो बढ़िया ए काम सै। तन्ने तो सुथरे सुथरे बना राखे आवैं हैं भाभी तन्ने तो। हाँ देवर, सुथरा क्यों ना बनाऊंगी, मैं तो बचपन तै हर साल बनावती आ री सूं। भाई कित जा रहा है? बेरा ना स्याणा, गाम में घूमण जा रहा है। वो तो आप घर नै ना टिकै, कदे गाम में, कदे खेत में, कदे किसे के साथ। हांडता फिरता रहेगा ना तो चैन पावैगा, सारा दिन घर में बैठा के करै? हाँ ठीक सै, के मैं देही हल्की होगी। और? ना तो सूस माच रहा है। ल्यो, यो आ गया थारा भाई भी। अरे राम राम है, कित घूमे जा सै? अरे भाई, एक बार पटवारी ताईं गया था। के बात, जमीन जमीन खरीदे सै के? अरे किसी जमीन खरीदनी सै किरसन भाई, वो फर्द लिकड़वा के ल्याया सूं, सरसम ऑनलाइन करवाणी सै ना आगे बेचण खातर। इब थम दोनों जणे उरे सरसम बेचोगे, अर घर नै जाके चा पाणी भी पियोगे? तो चाल के बना तो ले, अरे एक होक्का की भी आग कर लिए, कई देर हो ली, होक्का भी ना पिया सै। आ जाओ। हाँ, बना ले भाभी, बढ़िया है चा। ओहो, यो काम पाछे कर लियो ने, पहला ऑफिस में छोड़ आओ मन्ने। 2 मिनट रुक, बस पान खींच दूँ हूँ। यो काम बाद में भी हो जाएगा, पहला छोड़ आ, वार हो रही है पहला ए। हो ए गया, बस रुक थोड़ी देर। मानो कोनी थम भी। हाय मधु, चाल पड़ी के ऑफिस में? माँ, मैं तो चाल पड़ी, पर यो थारा बेटा लेट करवावैगा। अरे कितना लेट ना होए, 1 मिनट रुकेगी जब ना। हाय मधु, रोटी सेक दी के? ना माँ, आज टेम कोनी मिल्या, मन्ने मेरी मेरी तो सेक ली, आटा गूंद राख्या है, थम अपनी देख लियो। अच्छा, और सब्जी बनाई के ना? रात आली सब्जी बच रही थी माँ, उसके गेल खा ली मन्ने तो। थम देख लियो किमे बनाओ हो। अरे सब्जी तो बना देती, तन्ने बेरा नहीं माँ कै छोंकण तै धांस चढ़े है। एक आधे दिन में किमे कोनी होवे, अर नू भी आज मन्ने जल्दी जाणा है। अरे रहण दे बेटा, कोई ना, मैं बना लूंगी, तू क्यों वार करवावै सै, जा छोड़ आ इसने। चल तो। चलो। के बात भागवान, किस सोच विचार में पड़ रही सै? के सोचूं सूं स्याणा, मन्ने न्यू लागै सै, बहू नौकरी लाग्या पाछै किमे बदलगी। के बदलगी? के कर दिया इसा मधु ने? कुछ ना स्याणा, घर के कामां तै टलण लाग गई, अर आज तो रोटी भी ना बना के गई। अरे फिर के हो गया? आज तू बना ले, तू के माड़ी हो सै, अक तन्ने काम कोनी करणा आवै? रोटी तो मैं ही बनाऊंगी, और कौन बनावैगा? पर मैं तो एक बात कहूँ थी, रोजाना बना के जा सै, आज भी बना जाए। जब तन्ने न्यू बेरा सै अक रोज बनाया करती, तो आज किमे तगाजा होगा ऑफिस का, जै मारी ना बनाई होंगी। के चाला हो गया फिर? घणी सीरियस ना लिया कर इन बातां में। एक आध बार तू बना ले तो के हो जाएगा? अर ऊँ भी भूख का टेम हो रहा सै, खड़ी होके बना ले रोटी। हाँ, बनाऊँ सूं। राम राम काका। अरे राम राम, कित हो आया? कुछ ना, अड्डे तै गया, तेरे बोड़िया ने छोड़ के आया। अच्छा, अच्छा, और ठीक चल रही है मधु की नौकरी? हाँ काका, इब भी सही ना चल लगी के। चलो भाई, सबकी अपनी अपनी किस्मत हो सै। अच्छा, न्यू बता, वो सरसम दे आया के मंडी में? ना काका, इब ना दे के आया हूँ। वो बाबू ने ऑनलाइन करवाई सै, दो चार दिन पाछे दे के आऊंगा। सही सै भाई, पकेवा तो ठीक सै सरसम का, बढ़िया रेट में बिक जाएगी, सही जोटा लाग जाएगा। हाँ काका, बेच द्यांगे आराम तै, हमने कौन सी उधारी तारनी है। हाँ और के, ठीक सै भाई, अपना खूब कमाओ और मौज करो। बस काका, आशीर्वाद सै आपका। भाई, म्हारा आशीर्वाद बण्या रहेगा। ठीक सै काका, चलो। हाँ, कर ले भाई काम। अरे योगी। हाँ बाबू। अरे भाई, मैं न्यू कहूँ थो, वा तेरी माँ की अर मेरी पिलसण आ रही है बैंक में, चाल उसने कढ़वा ल्यावां। के जरूरत सै बाबू, पड़ी रहने दे। अरे भाई, उल्टी चली जाएगी। ना ना, उल्टी क्यां जाओ थी बाबू, अर जै तन्ने नू लागे है तो कढ़वा के दूसरा अकाउंट में गेर दे, बाकी घरां तो जरूरत ना है। अड़े तो बढ़िया काम चाल रहा है। देख ले बेटा, कदे तड़के बहू न्यू कह दे, मेरी कमाई तै घर चाल रहा सै। किसी बात करे है माँ, वा क्यों कहेगी? अरे हम उसकी कमाई का भीसर ना हां, अपना जमींदारा बढ़िया चाल रहा सै, हमने उसकी जरूरत कोन्या, हमें उससे तो दे द्या। क्यों बाबू? तेरी माँ के तो बहम रहे सै भाई, उसने कमाए, हमने कमाए, एक के बात सै, उसकी कमाई, उसका घर, अपना मौज तै खा। हाँ, अपना बनाओ और खाओ। फिर के हो गया, कदे कदे खुद भी बना के खा ले, के फर्क पड़े सै? ओहो, थक गया आज तो। मन्ने तो नू सोची थी सरकारी नौकरी में इतना काम ना करना पड़े, पर इस महकमे में तो इतना काम सै, कति फुर्सत ना मिलती काम तै, दिमाग ने कति घुमा दे हैं। आ गई बेटी? हाँ माँ, आ गई। एक काम करो ना, एक पानी का गिलास पकड़ा दो, घणी ए थक रही हूँ आज तो मैं। देखो के हो, ल्या दो ना। ल्याऊं। तावली ल्या माँ। लो माँ। चाय भी बना दूं के? नेकी और पूछ पूछ माँ, बना दो ना, भला होगा आपका। हो रहा सै भला, और कितना चाहिए? आए, तेरी माँ कित गई है? उरे ही है बाबू। ए, कोई बात ना, बैठी रह, बैठी रह, मैं तो बैठक में बैठ जाऊं बेटा। 2 मिनट भी चैन तै कोनी बैठण दे घर में, कदे उन्ने, कदे उन्ने, सारा दिन हांडी ए जा है। जब नू बेरा था बाबू ने, बहू बैठी होगी भीतर, जरूरी था मुँह ठा के आणा, पहले बैठक में चल्या जांदा। चाह की मन में थी, बेरा ना क्यां चाल रही सै। चाह की घूंट पी ले। ले बेटी चा। तावली बना ले माँ। एक कोप पीण के बार लागे सै, बना ली। ढंग तै उबाली भी है कि ना? ये उबाली सै। ओहो, कित उबाल राखी सै, नू का नू दूध पड़्या है अर पत्ती भी कोनी गेर राखी। इसी भुंडी चा तो उड़े दफ्तर में ही ना मिल जा सै। मन्ने तो नू सोची थी, ले घरां जाके ढंग की चा पिए, रा बहुत चैन आओगा, पर ना, आड़े भी वोए सवाद, उड़े आली का ही। ए बेटी, घर ने तो इसी चा बण्या करे, पत्ती कम, दूध तेज। कदे बनाई हो चा, जब बेरा पाटे। थारी आदत खराब होगी मेरे हाथ की चा पी पी के। दो चार दिन लगातार बनाओगी ना चा, जब प्रैक्टिस होगी। लो पकड़ो, मेरा तो स्वाद सा खराब कर दिया इस चा ने। अरे थोड़ी देर रेस्ट करूंगी मैं, कोई टोक ना दियो मने। लो, चा पी लो। या कौन सी टेम की चा सै? मधु नै बनवाई थी, थोड़ी बच गई, तो आप पी ल्यो। या तो फिर ठीक सै। किसी बन रही है चा? ठीक सै, के बात है? मन्नै बनाई थी। हाँ तो कह तो दे, ठीक सै। आज मधु नै ऑफिस तै आके मेरे पै पाणी मांग्या अर फेर मेरे पै चा बनवाई सै। हाँ तो ठीक सै, फिर के हो गया? कुछ होया भी कोन्या। अरे तो मैं न्यू ए तो कहूँ सूं, के हो गया? वा सारे दिन हारी थकी ड्यूटी पर तै आवै सै, अर जब मैं अर योगी आवां सां, म्हारे साथ कोई आ जा, जब भी तो तू चा बनावै सै, फिर के हो गया बता? स्याणा, थारी बात अलग सै, वा बहू सै इस घर की। अरे रोळा यो ही तो सै, वा बहू सै इस घर की। अपने दिमाग नै खोल, अर बहू नहीं, बेटी मान उसनै। अर जब बेटी मान कर रखेगी ना, तो तेरे दिमाग में उल्टी सीधी बात कोनी आवेंगी। जै निरी बहू मानती नै, तो ये काम ना होते। मन्नै बेटी भी बना के राखी सै, पर बेरा ना इसका व्यवहार मन्नै किमे अजीब सा लाग्या। अरे कुछ अजीब सा ना सै, तू घणा इस दिमाग पे जोर ना दिया कर, सब किमे बढ़िया चाल रह्या सै। अपने राम के नां लिया कर, ठीक सै? अरे सुणै सै के? हाँ, के हो गया रे? मधु ना आई है के इब लग? आ तो ली भाई। फिर कड़ै है, मन्नै कै रुक्के मार लिए? बेटा थक रही सै, न्यू कहती आराम करूंगी। अच्छा, क्यां में थक गई? वो तो ऑफिस में काम करया होगा भाई। उड़ै बड़ी नै कस्सी चलावै है, आराम तै बैठी रहै, उसमें भी थक गई। बेरा ना भाई। माँ, कर लिया होगा आराम, कई देर होगी, जा उसनै ठा दे, डांगरां की धारां का भी टेम हो रहा है। धारां का टेम हो रहा है तो जा काढ ले। माँ, किसी बात करै है, एकले के बस में आवै सै खोला, कोई तो साथ चाहिए। अरे मैं चालूंगा, चाल, मैं चून गेर दूंगा, तू धार काढ लिए। पर बाबू, वा के करेगी? बे थारे दोनों माँ बेटां की किमे आंट सै के, कर लेण दो बोड़ियां नै दो घड़ी आराम। बाबू, आप तो कह्या करते अक इस टाइम ना सोया करें, देही खराब हो जाएगी। अरे मैं कह्या तो करता, पर उन पुराणी बातां पे भी कौन चालै सै। ठा बाल्टी, आजा। बाबू, आप रहण दो, मैं उससे नै ले जाऊं हूँ। अरे सुणै है के? के हो गया? के आग लाग गई? अरे, न्यू क्यूकर बोलै है? सही बोलूं हूँ, सारा दिन काम करके आई थी, न्यू सोची थी थोड़ा आराम करूंगी, पर तमने तो घरे तै ठा लिया। हमने घरे तै ठा लिया? तेरा दिमाग खराब हो रहा है के? मेरा तो दिमाग सही सै, पर थारा कोनी बेरा। ओ भाई, झगड़ो मत नै, चाल, धार मैं कढवा दूंगा। ना, यो तो मन्ने लेके जागा, न्यू भी ना के इसकै सबर आवै है। चल। देख ले माँ, क्यूकर जबान चालण लागी इसकी। के देख ल्यूं भाई, मन्नै तो देख राखी सै। ऑफिस में तै आंती न्यू बोली, माँ पाणी ल्या दे, अर फेर बोली, मेरे खातर चा बणा दे। अरे तो फिर के हो गया? थम दोनों भी थोड़ा बहुत कर ल्योगा तो थारा किमे बिगड़ जाएगा? बाहर जाए पाछै माणस के सौ ढाल की टेंशन हो जा सै। जा, कढवा ल्या। पर बाबू। अरे पर के हो थी? जा। आ देख, उतनो राखे मैं तेज मत बोलियो ना, कदे गाम नै तमाशा दिखाओ। थोड़ा बहुत खुद भी कर लिया करो। तू थोड़ा बहुत कर लेगी तो किमे बिगड़ै सै, हैं? थोड़ी जबान नै कम चलाया कर, बाळक सै। बाळक कोनी स्याणा, नौकरी करै सै, अर नौकरी करण आळा आदमी समझदार हो ज्या सै। अर मैं तो आप ताईं पहले बता दी थी, अक बहू नौकरी लाग्यां पाछै बदल गई सै। अर इब देख ली, कतरा तर-तर जबान चालण लाग रही सै इसकी। घणी गैल ना पकड़्या करै सै। अर फिर तो ऑफिस के में 70 ढाल के लोग आवैं सै, 70 ढाल की टेंशन हो ज्या सै। अर फिर घर नै आवै, जब थम गैल पकड़ ल्यो, कदे थम भी चुप रह जाया करो। हम तो चुप ए सां, हम ही के किमे खां सां। अर स्याणा, घर में आदमी होगा ना, तो काम भी करणा पड़ेगा। अरे तो काम मैं तो कर ल्यो, तो किमे रोळा ही कोनी, कदे घणा, कदे थोड़ा, जा कर ले अपणा काम बोल बाली, कर लिया करो न्यू अपणा। अरे योगी, कित भाजम भाज हो रहा है? घेर में जाऊँ काका, धार कढवाणी है। के बात, बोड़ियां नै ना काढणी आवैंगी? आवै है काका, सब किमे आवै है, पर वा भैंस एकली के काबू में ना आती। अरे आजकल की लुगाइयां के बस का ए कोन्या, ना पहल आली होया करती। तेरी माँ नै देख ले, अच्छी अच्छी नै काबू में कर ले। अच्छा काका, वार हो है। तेरी माँ घरां ए है के? हाँ, घरां ए है। चल ठीक सै, काढ आओ भाई। ले आज दूध ताता धर दे सूं। अरे भाभी, कित बड़ रही है? हाँ, या रही स्याणा, आई। तेरा इस बुढ़ापे में भी काम तै पंडा ना छुट्या सै के? ना किरसन, काम तै पंडा तो मरे पाछे छुटेगा, जीमते जी ना छुटे। अरे भाभी, क्यों मरे सै? सब क्याहें की मौज मौज हो रही सै। दाऊं छोरा कमाण लाग रहा, दाऊं बहू कमाण लाग रही, अर तू? छोरा बहू तो कमावां सैं, पर इब हम ठाली बैठ जावां के? हम भी तो करां किमे थोड़ा बहुत। हाँ, कर ले, कर ले, तू के मेरी मान्नै सै? चा बना द्यूं के? ना, ना, चा नै रहण दे, बाळक धार काढण जा रे, ताजा दूध लियावैं हैं, फेर ताजा दूध की पीऊंगा। ना किरसन, दूध तो सुबेरे आळा भी धरया सै, जै कहे तो एक कोपी बना ल्याऊं। ना, ना भाभी, ताजा ए की पीवांगे। हाँ, तू के मान्नै सै, ताजा की पीवेगा, मैं तो टाळ कर दूंगी। चल और सुणा भाभी, सब ठीक ठाक चाल रह्या है ना? हाँ स्याणा, बस चाल रह्या सै। चलो बढ़िया है सै। मैं न्यू कहूँ था, हमने मुंह मीठा भी ना करवाया, बढ़िया नौकरी लाग गई। तू आता ए कोनी घर कानी, ना लाड्डू तो हमने बांटे थे। मन्नै तो ना मिले लाड्डू। किसी बात करै हो किरसन? इब बता दे, तन्नै किसी पार्टी चाहिए, खाण आळी के पीवण आळी? मैं के पिया करूं भाभी, अर फेर या बात तो मैं अपणे भाई तै ना कर लेता। बाकी थम सुख शांति तै रहो, मेरे तो या ए पार्टी सै। किसी सुख शांति हो देवर? क्यों, के बात, किमे दिक्कत सै के? ना, ना, दिक्कत कोई ना। तेरी बातां तै लागै है भाभी, बोड़िया काम तो सही करै है ना? एक बात बताऊं देवर, मन्नै न्यू लागै सै, जिब तै बहू नौकरी लागी सै ना, किमे बदल सी गई। ले, आ गया सै दूध, इब चढ़वा ले चा। ए मधु बेटी, दो कोपी चा की बणा के ल्याइए, तेरा काका आ रह्या सै। देख्या, इब तन्नै भी देख्या होगा ना, ना तो किमे जवाब दिया अर ना तेरे तै राम राम करी। हाँ, बदलाव सा तो मन्नै भी लाग्या भाभी, पर कोई बात ना, नौकरी करै सै बाहर, नौकरी कोई बात याद आ गई होगी, उसकी टेंशन होगी होगी, तू चिंता ना करै। बैठ्या सै काका? हाँ, बैठ्या सूं भाई, तेरी ए बाट देखै था, चा पी के जाऊंगा। ये बनवाई, माँ कह दी के चा की? हाँ बेटा, कही तो थी, एक बार जाके देख नै, बणावै सै के ना। देखूं। किरसन, म्हारा छोरा भोळा सै, मन्नै तो इसका डर लागे जा सै, बेरा ना के होगा। ए, के होगा भाभी, सब ठीक ए होगा। अर बहू भी तो ठीक सै तेरी, क्यों चिंता करया करै इतनी? चिंता तो बाळकां की होए जा सै किरसन। सब ठीक सै, तू तो बिना काम में चिंता कर रही सै। अरे तो कोन्या वा? अरे तू अड़ै लेट गया आके, चा ना बणाई के? किसकी चा? अरे माँ नै ना कही तेरे तै, बाहर काका बैठ्या। फेर बैठ्या तो बैठ्या रहोगा, मैं के करूं? देख किसी बात करै है। अरे माँ नै कही है चा बणा ले। आपे बणा लेगी, मेरे बस की ना है। मेरे पै एक ए काम होगा, के तो नौकरी करवा ल्यो अर के चाय बणवा ल्यो। अच्छा, या बात सै। अरे चा बणाण में घणा जोर पड़ गया के तेरे? हाँ, पड़ गया। तू तो भाई किमे घणी मरोड़ में हो रही नौकरी की। हूँ क्यों ना, पूरे 35,000 ल्याऊं महीने के। अच्छा, मतलब तन्नै नू लागै तेरी तनख्वाह तै घर चाल रह्या है? लागै के, चाल ए रह्या है। तू इस जबान नै काबू में कर ले, अर जो कह्या जा ना, वो कर ले, समझ गई? कोनी करदी, कर ल्यो जो तेरे पै होंदा हो। तू मेरै छो मत ना ठुआवै। नहीं तो के कर लेगा? योगी। आया माँ। अरे कितनी देर होगी, ना बणी सै के चा? माँ, वो नाटगी होगी। उसकी के हिम्मत, वा चा ना बणावेगी? रुक तू। अरे भाई योगी, क्यों खामखा घर में कलेश बढ़ावै है? काका, उसनै बेरा कोनी वा के कर रही है, उसकै अकल लगाणी जरूरी है। अरे बावळे, टेम आण पै आपै अकल आ जाएगी, के मना कही है बोड़िया ताईं? पर काका। अरे मन्नै कह दी ना। ठीक सै भाभी, जाऊं हूँ मैं। तो किरसन, चा तो पी जाता। ना भाभी, फेर कदे। बैठ बैठ, मैं बणा के ल्याऊं सूं। ए भाभी, इब के चा का टेम रह रह्या है, रोटियां टेम हो रह्या है, जाऊं। अरे योगी, बोड़िया ताईं के मना कही है भाई, ठीक सै? इब आँच क्यों लगाओ सो? के बात है? मन्नै तो इब चाट भी ना घाली सै। अच्छा, मैं तो घाल रखी सै। थमनै एक बात का बेरा सै? के बात? आज किरसन आया था। किरसन आया था? हाँ। के कह था? करण के आवा था, न्यू ही आ गया मिलण नै राजी खुशी। अर बहू नै बेरा सै के करया? के करया बहू नै? दो कोपी चाह की बनावण की कही थी, वा भी ना बना के दई, भीतर जाके सोगी। अरे तो फिर के हो गया? एक कोपी तू बना देती, तेरे कुण सा झटका लागे था? स्याणा, तमने तो ये बात न्यू छोटी मोटी लागे है, बहू के नौकरी लाग्या पाछे घमंड हो गया, वा किसे नै किमे ना समझ री। अरे इसा किमे ना सै, इतनी मत फिक्र करे, मैं समझा दूंगा मधु नै, थमने किमे ना कहनी। हमें किमे ना कहा, हमें कहते ना तो इब नै बेरा ना के हो जाता। हाँ तो इब भी किमे ना कहियो थम, मैं आप समझा दूंगा। ठीक सै, जिसी थारी मर्जी, किमे कहो वो कह ली। मैं आप समझा दूंगा, तू कर ले तेरा। ए मधु, उरा बेटी। हाँ बाबू। आए, तेरी नौकरी ठीक चाल रही सै? हाँ, ठीक चाल रही है। कोई दिक्कत, कोई परेशानी तो ना सै? परेशानी तो के होती, काम तो करना ही पड़ेगा। या बात भी ठीक है बेटा, और सरकार के ठाली बैठी तनख्वाह देगी। तो करण लाग रही रे। बढ़िया सै बेटी, नौकरी की बात तो होगी, इब घर की बता, अड़ै तो तन्नै कोई दिक्कत ना सै? मन्नै तो कोई दिक्कत कोनी बाबू, पर मेरे तै किसे नै जरूर सै। ए ना, किसी बात करे सै बेटी, तेरे तै किसे नै क्यों दिक्कत होएगी? सै ना बाबू, समझा लिए माँ नै, वा काका आगे भी मेरी बुराई करे थी। ना ना बेटा, बुराई कोनी करती होगी। मन्नै मेरे कानां तै सुनी थी, उस दिन वो काका आ रहा था ना, उसके आगे मेरी मारी रोण लाग रही थी। मैं तो उड़े बोलण नै होई थी, पर शर्म बरत गई। पर जागे तो मन्नै इसा काम दिख गया ना, शर्म नहीं बरतूंगी, समझा लियो उसनै। ठीक सै भाई। समझा ली, मान गई होगी, बोल इब। तू इसकी के चुगली करे थी? स्याणा, मन्नै के चुगली कर दी? मैं तो किरसन गैल बतलाऊं थी। बता, या म्हारी ये बात सुणे थी? जै कोई बात हो ना तो माणस के मुंह पे कह दे, आगे पाछा तै चर्चा करणा तै तो माणस बुरा मानेगा। तेरे समझ में ना आवे, कितना ही समझा ल्यो, बेरा ना उसनै के घुट्टी प्या राखी सै। मेरे तो समझ में आ रही सै, किमे तू भी समझ ले, कलेश करना जरूरी कोनी। भाई, नई नई नौकरी सै, काम भी सै, अर फिर थोड़ा बहुत घमंड तो हो जाया करे, या तो इंसान की फितरत हो सै। घमंड किस बात का काका? बता, उसका के लाग्या? अरे लाग्या ना लाग्या, इब वा कमावे सै, तनख्वाह ले सै। फिर हम के उसकी तनख्वाह के भीसर बैठे हाँ? हमने ना जरूरत सै उसकी नौकरी की, बेशक छोड़ दो। बावला ना बण्या करे, थोड़ी समझदारी तै काम ले अर अपनी माँ नै भी समझा। मेरे खुद तो समझ में ना आ रही, के करूं? भाई, समझणा तो पड़ेगा, न्यू काम थोड़े चालेगा। कलेश करण तै के फायदा? तो काका, करां के? किसे काम का हाथ ना लगाती, सारा काम माँ करे है। अरे के काम का रोला, सारे जणे मिल बांट के कर लियो काम। हेलो, हाँ जी, के? कड़े? हाँ, मैं आऊँ हूँ। अरे के हो गया? काका, मधु का एक्सीडेंट हो गया, कोई साइड मार गया। अच्छा, कड़े ही हुआ? सिटी हॉस्पिटल में। चल चल, तावळा चल। आराम तै। आ गया बेटा, चल भीतर चल। ना, थोड़ी देर आड़े बैठूंगी, सर आ रहे हैं ना। आ जा, बैठ। माँ, चाय बना लेते, सर आ रहे हैं ना। अरे नहीं नहीं, बैठो आप, कोई दिक्कत नहीं है। ना ना सर, चा तो पी के जाइयो, आपने इतनी मदद करी है मेरी। खड़ी के देखै है, लिया ना चा इब। आराम तै बोल ले। आराम तै कोई सुणै जब नै। मधु, अपनी दवाई टाइम से लेना और जब तक ठीक ना हो, और आराम करना, ठीक है? आड़े किसा आराम सर, मैं तो जल्दी ही ज्वाइन करूंगी। और कौन केयर करै है मेरी? देखो मधु, ये आपके परिवार वाले हैं और इनके बगैर कुछ नहीं हो सकता। सर, सब रुपया की माया है। प्राइवेट अस्पताल और मेरी कमाई के रुपये, हो गया इलाज। बताओ, इस महीने के कर दिया? मधु, तू रेस्ट कर ले, बाकी की बात बाद में करिए। क्यों, बाद में के बात बदल जाएंगी? वे बात रहनी है। अरे यार, तू कित्ते तो मान जाया कर। क्यों, के कर दिया मन्नै? नहीं मानै तू? योगी, बस, तू किमे ना बोलै। बाबू, इसनै सोचनी चाहिए ना, डॉक्टरां नै कही है, फालतू बात नहीं करनी, टेंशन नहीं लेनी। अर या फेर। अरे जब तो तेरे तै कहूँ सूं, चुप रह। मधु, डॉक्टर साहब ने मना किया है ना, तू क्यों टेंशन ले रही है? सर, मैं टेंशन कोनी लेंदी, ये दे दें हैं मन्नै। आज तक इननै मेरे खातर करया ही के है? मधु, किया है और इन्होंने किया है, और मैं कहना नहीं चाहता, लेकिन अब कहनी पड़ेगी। के कहनी पड़ेगी सर? ये जो हॉस्पिटल है ना मधु, जिसमें तेरा इलाज हुआ है, ये शहर का सबसे महंगा हॉस्पिटल है। इन्हीं के पैसे लगे हैं और ये हॉस्पिटल अपने पैनल में नहीं आता। महकमे ने मना कर दिया था कि किसी दूसरे हॉस्पिटल में इलाज करवाओ, लेकिन इन्होंने पैसे दे के यहीं पे इलाज करवाया है। आप भी साहब रहण द्यो नै, किसी बात करो सो। नहीं ताऊ जी, कहनी पड़ेगी। और एक और बात, ये जो तुम्हारी सास है ना, जो तुम सीधे मुंह से बात भी नहीं करती, ये तुम्हारे पास हॉस्पिटल में पूरी रात खड़ी रही, डॉक्टर के मना करने के बाद भी। आ गया बेटा योगी। नमस्ते अंकल जी। नमस्ते बेटा। और जो ये अंकल जी हैं ना मधु, इन्होंने तुम्हारी नौकरी के लिए बहुत धक्के खाए हैं। पता नहीं कितने अफसरों और नेताओं के पास चक्कर काटे हैं, जब जाके तुम्हारी नौकरी लगी है। अरे भाई, किसी बात कर रहा है? वा तो इसकी किस्मत में थी और हमने मेहनत कर ली। और रही बात भाजा दौड़ की, वो तो भाभी जी का हुक्म था, अक बोड़िया की नौकरी लागनी चाहिए, ना इसका दिल टूट जाएगा, तो हमने हांडा फिरी कर ली। देख लिया मधु, कितना अच्छा परिवार मिल रहा है और तुम इन्हीं को गलत समझ रही हो। तुम हमेशा कहती थी ना मेरे को, अक मेरा परिवार साथ नहीं देता, और कैसे साथ दिया जाता है। सर, मन्नै नहीं बेरा था इन बातां का, मन्नै कोनी बेरा था मेरी माँ अर मेरा बाबू मेरे बारे में इतना सोचैं हैं, अर मैं बावली इन्हें नै गलत समझती रही। माँ, बाबू, बहुत बड़ी गलती होगी मेरे पे, माफ कर दियो मन्नै। ए बावली, किसे नै के मना करया? यो सब टेम बखत का रोला सै। तू अपनी सेहत पे ध्यान दे, सब ठीक हो जाएगा। काका, और आप भी मन्नै माफ कर दो, थारा भी दिल दुखाया मन्नै। ए पागल बेटी, न्यू ना करया करें सैं, आराम कर ले, इतनी टेंशन लेगी ना तो ज्यादा बीमार हो जाएगी। रहने दे, लगाओगी दवाई। तेरा थोबड़ा देखे तो मैं पड़ गई मनहूस। तेरा तो किमे हाथ में कोनी, या जीभ चालै पटर पटर, या ए सै तेरा हाथ में है। तू बंस समेट, कड़े तै म्हारा गल में घल गई। और के माँ, इसनै सीधी तू ए कर सकै है। अगर बाबू घणी मेर लेगा ना, या घणी सर पे बैठेगी। सर पे बैठण कोनी दूं नै, ना तो इसनै, ना तेरा बाबू नै। अरे कृष्ण, न्यू लागे रहे ना, तो ये 6 महीने ना निमड़ै। सब नै कपास बेच दी अपनी, अपण लीग में कमरा भरया पड़्या सै, बड़न नै राह कोनी। ये तेरा बाबू देखिए, बूढ़े हाड हो गए, न्यू एक चूंखा के चिपट्या बैठ्या सै। माँ, इब लाग तो रहे हां, और के मशीन थोड़े बन जावां। हाँ ना, मशीन तो बणो ए कोनी, मशीन तो भतेरी सरकार नै चला दी, थारी जरूरत ए कोनी मशीन की। अरे वो बाड़ी ना कटी है, बता किस तरह पलेव करूं, किस तरह गेहूं की धरती तैयार करूं? गेहूं बोणे भी सैं, लोगां की सरसम जाम री सै, अपणा 2 किल्ट्यां में काल बान करवा गया सै। बुढ़ाड़ बेरा कोनी, तड़कै ए लिकड़ के जा सै, सांझ नै आ जा सै, न्यू ए कोनी बेरा किन गलियां जा सै, किन गलियां आवै सै। काम करो थम। बैठा बैठा पंचायती तो कोई बण जाओ, काम कै कदे हाथ लगाया सै? मैं बूढ़ा हो गया तो के सै, काम तो करूँ सूं। अर तू अच्छा खाया अर अच्छा पिया, ठंड पड़ी सै, क्यों काम का हाथ तो लगावती ए कोन्या तू? बैठी बैठी ऑर्डर मारे सै, काम करे जब बेरा पाटे। हाँ, काम तो मन्ने करया ही कोनी, सारी जवानी काला बळद की ढाल कमाई सूं, सीरी भी कोनी काम करे इतना। अर तन्ने लागूं मैं ठंड पड़ी सूं, मेरे तो गोड्यां में दर्द सै, उठ के चाल्या कोन जा, इब मेरे पर ना बणै काम। ठाली बैठी खाट तोड़ेगी ना, तो गोड्डां में ही दर्द रहेगा। काम करया कर, हाथ पैर चालेंगे तो दर्द भी ना रहेगा। रहण दे, तन्ने ये चार फोहे के काढणे पड़ गए, जोर आ गया, गोड्यां में दर्द रहेगा, फलाण रहेगा। इतना काम तो थमने पैर के बांध के कर दूं मैं। माँ, क्यों कलेश करो? थम दोनों कट्ठे बैठते अर सींग फंसाण ने तैयार रहो। तेरे बाबू ने कोनी कहवे क्यों कलेश करे मन्ने? मैं किसने कह दूं? काम कोनी करया के मन्ने? तो कौन नाटै है, काम ना करे? काम तो सारे करे हैं। एक गोदी में रे, एक की आंगली पकड़ा के रे, एक छाबड़ा सिर पे, देश का धंधा पिट्या सै। न्यू के देखे मेरे कानी कड़वा कड़वा। दुनिया करे सै, तन्ने के न्यारा कर दिया? फिर तन्ने के न्यारा कर दिया? ये ढूंढ कै लिपाई तै ना होई सै। माँ, चुप हो जाएगी? हाँ, मैं तो चुपे सूं, मैं तो बोलूं जिब। ले माँ, चाय पी ले। किसने कही तेरे ती चा ल्याण की? माँ, इनने कही थी, चाय बना ले। प्या दे फिर। मन्ने कही थी माँ, तू पीवे तो पी ले, ना हम पी लेंगे। हाँ, पी ल्यो थम तो। तन्ने नू बेरा सै ना, अक मन्ने इसका हाथ की चा अच्छी कोन लागे, मन्ने एक आंख भी ना सुहावे। अरे, इसने अच्छी ना लागे, आपां बाबू बेटा पी लेंगे, या आप बना के पी लेगी। आप क्यों बना के पी लूंगी? मेरी खुशी है ना, लाडली बहू, वा बना के देगी। नाम भी खुशी और ऊँ भी खुश रह। और इसका के करे, ऊंट सै मुंह आली। थोड़ी सी सावळ बोल्या कर, अपना थोबड़ा देख ले, इस बहू में कमी काढण लाग रही। तन्ने तो मेरे में कमी दिखे सै, इसकी कमी क्या दिखे है? देखिए, चर्बी चढ़ रही जणू लोन का मिंडा सै, मेरे सिर पे खड़ी रहेगी के? देख ले बे, सारा दिन खराब जाएगा मेरा तो, तड़के पहला दर्शन हो जाएंगे। इस पे तो चर्बी चढ़ रही सै, और तेरा आपां देखा है किसे ने? मेरी अर इसकी उम्र एक सै के? बाबू, तू ही चुप रह जा, तू तो आप माँ के गैल गैल बोलण लाग गया, डटे ही कोनी। हाँ, सासू वाली पदवी इसने दे दो, या सूधी सासू हो जाएगी, मैं तो खोटी सूं। माँ, कोई देर हमने कपास काट लेण दे, जा तू भी कर ले किमे काम। उसने गेले ले जाया कर खेत में, किमे हल ना बाहवै घरां, सारा दिन पड़ी बेड पे लोट मारेगी। तो फिर घर का कौन करेगा? हाँ, घर का अच्छा काम सै, एक खोला सै तड़के सानी गेरया हुआ, दो चौथ गोबर के। घर का कौन करे? कुत्ता चाले था गाड़ी के तले, अक गाड़ी मेरे सहारे चाले। या बहू ना आई थी जब काम बण्या ही कोनी करदा। वो छोरा ड्यूटी पे जा सै। देख ले बाबू। भाई, आदत खराब सै इसकी, इसने के कहा जा? अर कह उसने जो मान ले। ठीक सै बाबू, करे जाएगी नहीं, हमने तो अब आदत पड़गी सुणन की। खुशी, ल्या दे ना बैग, और कितना टाइम लगाओगी? एक मिनट रुक तो जाओ थम। अरे लेट हो रहा हूँ मैं यार। लो। ठीक है, जाऊँ मैं। ठीक है, सुनो। हाँ। वो मैंने कहा था कुछ सामान लाना था। ल्या दूंगा, बता के सामान लेना है? कॉस्मेटिक का सामान, मैं फोन पे बता दूंगी घर तक। ठीक है, बता दिए, ल्या दूंगा। ठीक है। खोलिए रे तेरे। हाँ माँ। बेटी, माड़ी टेम तै पो दिया कर रोटी, वार हो जा। माँ, 4 बजे तो उठूं सवेरे। हाँ, या भी दिखे है। माँ, भाई ने कहा ना, वे खेत खाली करे, वा कपास नू की नू खड़ी है, लोगां ने गेहूं ताई बो दिए, अपने इब ताई खेत खाली ना होए हैं। अरे बेटा, या ए बात कहूँ थी उनने बाबू बेटियां ने, अक दो आदमी होया पाछे पहाड़ ने फोड़ दे अर अपने खेत खाली ना होए हैं, फिर उनका समझ में कोनी आवे, न्यू सोचे के बेरा कितना काम करां सां। बीच में न्यू कह दी, अक वो छोरा ड्यूटी पे जा है, ना तो इब ना कदे के गेहूं बुआ दे रे। घर में दो आदमी कित सैं माँ, चार आदमी और भी हैं, सारे मिलकर कर दो काम। अरे चार आदमी सैं, तो उसने तो बेड पे तै उठण ने फुर्सत कोनी, वा तो भाई महारानी सै, अर मेरे दुखे गोडे, अर खेत में जाऊं तो इस बहू ने एकली छोड़ जाऊं, अर ले जाऊं तो मुश्किल तड़के 4 बजे उठ के लागे सै सारा काम करने, घर का काम थोड़ा कोनी। ठीक सै माँ, जब भाई हर कने पूछ लिए, जब काम ना बने ना तो मजदूर लगा लेंगे, और जाऊँ हूँ मैं, लेट हो रहा हूँ पहले ही। ठीक सै, तू अपनी ड्यूटी कर, आपे कर लेंगे। ठीक सै। बेटी, बन गया के काम? बन गया काम तो। थक जांदी होगी तू भी, 4 बजे उठ के लागे सै काम। के करूँ माँ, इनका ड्यूटी का भी टाइम लगा है। ए बेटी, एक काम और कर दे मेरा। बोलो। एक कप चाय बना दे तेरी माँ खातर। तेरे हाथ की चाय नहीं पीऊँ ना, इतने मेरा दिमाग के बेरा कड़े कड़े घूमे जा सै। बनाऊँ। वा ल्याई तो थी चाय बना के, फिर उसकी हाथ की मन्नै के भावै सै। तो माँ, तम मेरे तै कह दिया करो, उस तै क्यों कहा करो? बढ़िया सी चाय बना दे बेटी, फिर मैं और काम लाग जाऊँ। ठीक है माँ। अरे जनक। हाँ भाई। अरे भाई, वो सोसाइटी में खाद आ रहा है डीएपी, किमे पैसे दे, वो खाद का कट्टा ले आऊं। खाद का के करेगा जब तक खेत खाली ना होए हैं? तो खेत तो खाली हो जाएंगे भाई, खाद बीज तो लेके धरां अपने टेम तै। हो कद जाएंगे भाई, इब ताईं वे टिंडे ना टूटे धरती कपास के, और ऊपर तै वे खड़ी। अरे सारे काम हो जाएंगे, खड़ी चोट फिर खाद ना मिलेगा, खाद की तंगी चल रही है। अरे भाई, तू पहले भी न्यूए ल्याया था, वो एक कट्टा इब भी खराब पड़ा है, भाठा हो रहा है उसका। अरे वो पाछली बार न्यू गलती तै आ गया, वो नमी का आ गया, इब इसमें मेरी के गलती है बता? गलती तेरी कोनी, ल्याया तो तू था, देख के ल्याता। चल। कै रुपया का होगा? 1350 का होगा। भाई, काम नै डमाड़ ले, ठीक है, मेरा एकले तै सारा काम ना होवे। मैं खेत का डमाड़ूं के ऑफिस में जाऊं? भाई, लाग तो रहे हाँ, ये बता, सारे काम करने पड़े हैं, घर का, घेर का, खेत का भी करूँ तो सूं ए भाई। तो भाई, भाभी नै लिया जाया कर गैल, बाबू जाण लाग रहा, रल मिल के काम कर ल्यो। ठीक सै, मैं कर ल्यूँगा, तू जा भाई, ड्यूटी पे जा। ठीक सै, उन्नै खाली कर लियो जल्दी। ठीक सै। सबका गेहूं बो गए हैं। ये नौकरी के लायक क्या बोलण ना दे। मैं ना सोचा बड्डा भाई है, के बोलूं के ना। के करूँ, घरां रहूँ हूँ, मेरे धोरै के नौकरी है। पीसे धेले का घमंड दिखावै। ठीक सै भाई, दिखा ल्यो। आए बहू, तू सारा दिन घर भी, घेर में भी, कपास के लगी रह, वो छोटनी तेरी सासू के करै सै, ना करै के काम? ए काकी, बुढ़ापे में कित काम हो है माँ पे, कर लूंगी मैं। हाँ, इब सी होगी बुढ़ी, म्हारा सी तो छोटी सै वा। सारे दिन गलियां में हांडै करै वा डक डक करती। काल तो सुनीता कने बैठी थी, परसों सावित्री कने बैठी थी। कोई ना काकी, मैं ही कर लूंगी, काम का के है, काम है तो कर्म सै। हाँ। उसका जी करेगा तो कर लेगी, ना तो रहण देगी। तेरा भी तो न्यू कह रही थी, म्हारे तो बड़ले की काम ना करे, इसी आएगी बदमाश म्हारे तो। ए काकी, कहण दे, कुछ ना होता। और सासू है, दो बात कह दी तो के हो गया? सैत पलक आराम कर लिया कर, कोई बड़ाई ना होती, सारा दिन धंधा में लगी रहा कर चाहिए। ठीक सै काकी। हाँ, मैं तो को करवाऊँ ना बहू अपना काम, तेरी सासू ही करवावै सै इतना काम। इतना के है काकी, घर का ही तो सै, खेत में मैं जाती कोन्या, अपने घर घर में लागी रहूँ। खेत में तू जा कोन्या, खंदावण नै तो तैयार सै तेरी सासू, दाम बरड़ावै थी, खेत में को जाए ना। कुछ ना होता काकी, बड्डी सै वे। हाँ, बड्डी तो सै, पण वा थारे दोनों में दो बात करे सै, छोटनी नै घणी लाडली राखै सै, अर तन्नै घणी वा करे सै, बड्डी सै जब के सै। कुछ ना होता काकी, चालता रहा करे। माटी घणी हो गई इनमें तो। के करे खुशी? माँ, कुछ ना, गेहूं देखूं थी, रेत ही घणा हो रहा है इसमें तो। फिर छाण लेगी वा, के काम आओगी? माँ, वा कित छाणे थी, उसने चुगली करण तै फुर्सत हो जब ना। के मतलब? मतलब के, काकी संतरा बैठी थी और कई देर उनकी खुसर फुसर चाली है। मैं देखण लगी ना उनकी कानी, इतनी देर में तो काकी चली गई। जरूर मेरी ए बात कर दी होगी वा। हाँ माँ, तेरा ही नाम सा ले रही थी वे। हाँ, बेरा है बेटी मन्नै, मेरे तै न्यारी किसकी चुगली करेगी? ऐन सै ना कई करे वा चंडाल। बहुत होली, इसने कई दिन हो गए फोला फोला खांदी नै। आज तो मैं इसने पूछूंगी अक मेरी चुगली क्यों करे सै, के चाहो है मेरे तै? एक तो घर में वंश बेल कोनी चलाई और ऊपर तै मेरी आच्छी भुंडी लगावै सै लुगाइयां आगे। शर्म क्या है माँ उसने? हाँ, दूसरी न्यू सोचेगी अक मेरे में कसूर होगा। हाँ माँ, उसने शर्म भी तो ना आती। उसने के बेरा, वा खुद की सासू की बाहर ने बेइज्जती करण लाग रही है। बाहर तो मेरी जब बेइज्जती करेगी ना, मैं उसने बाहर लिकड़न दूंगी, ईब दूं गोड्यां तले और न्यू बता दूंगी अक किसी चुगली करया करे सासू की। सही है माँ। आजा। चल। आए। क्या हो गया माँ? भर गया के पेट चुगली करके? मन्ने? मन्ने किसका आगे चुगली? बोले भी सै। माँ, मन्ने किसका आगे चुगली कर दी? झूठ क्यों बोलण लाग रही सोनिया? इतनी देर होगी उठै बैठी, काकी संतरा आगे चुगली मारण लाग रही माँ की। मन्ने अपनी आंख्यां तै देखी। अरे। चुप क्यों होगी? बोल इबे। सै के कोई जवाब तेरे धोरै? माँ, मैं तो कित्ते भी ना गई, काकी तो अपने घर नै आई थी, वा आपके बारे में उल्टा उल्टा कहवै थी, मन्ने तो समझाई और है वा। ओहो, समझदार का पेड़ है, जे इसी समझदारी तेरे में होंदी, तो उसने आंदे न्यू कह दे रे, अक मेरी सासू के बारे में उल्टी सीधी बात करण की जरूरत कोन्या सै। फिर तन्ने तो ज्ञान इन बातां में आवे है। माँ, तन्ने देख के बात पलट गई है ना, चुगली तो तेरी करे थी। खुशी, मन्ने कद सी चुगली कर दी माँ की? झूठ क्यों बोलण लाग रहे हो थम माँ आगे? या ठीक कहवै सै, मन्ने नू बता, तू लोगां के उल्टी सीधी लावे, इतने एक पोता क्यों ना जाम दे नी, खिला ल्यूंगी मैं। हैं? वो काम तो तेरे पै करया कोन्या जांदा। बांझ किते की तू, किमे करण की ना धरण की, बस फूलदी आवै सै। माँ, वो तो भगवान की मर्जी सै, इसमें मेरा के दोष है? तू क्यों मन्ने बात बात पे ताने मारे जा है? तेरे तो किमे हाथ में कोनी, या जीभ चालै पटर पटर, या ए सै तेरे हाथ में, हैं? तू बंस मेट, कड़ तो म्हारे गल में घलगी। बात सुन ले, जे आगे किसे लुगाई धोरै खड़ी भी पागी ना, तो काट दूंगी घेटी नै, आंख्यां में का काढ दूंगी जी। काम कोनी करया जांदा तेरे पे, झोटा हो रही पलके तू। काम क्यों कर ले माँ, काम करण आली मैं रही। रोटी खाण की जरूरत ना है, पाछै टूक मिलेंगे। पहले वा गेहूं सारी उसमें रेता होरी छाण। देख लिया इन्हें, कामचोर है। एक एक काम गिण गिण के करेगी। न्यू चालै जणू पाणियां कै मेहंदी लाग रही सै। चल बेटी, आराम तै बैठांगे, आपे करेगी काम। करड़ी धमका दी ना मन्ने। सही करा माँ यो। ठीक करया तन्ने सुन ली, ना के बेरा कितनी चुगली करे। इब आगे तो ना करेगी। आजा पंखा तले बैठांगे, आपे करे जाएगी काम। ले बेटी, ईब करांगे दो घड़ी आराम, आपे कर लेगी काम वा, छाण लेगी। तू घणी काम में टूट के ना मरया कर। तो के करूँ माँ, जब घर में काम पड़ा दिखेगा तो करना भी तो पड़ेगा। मैं डंडे मार के आप करवा लूंगी, तू नहाई धोई रहा कर। अर तन्ने तो गल में तै सारा सौदा काढ के बगा दिया। माँ के करूँ, उनतै एलर्जी होगी, इस मारी काढ दिए। इब कही तो थी उनतै कि दवाई ले आइयो, ले आऊंगी आते। थारी। क्यां कै लाग रहे सो? हाँ, आ जा। खाट कै लाग रहे सां। खेत में ना करिए किमे भी। उड़े के बेरा सै? तन्ने के बेरा, खेत में काम करके आए सूं, स्यात घड़ी बैठण ना दिए। ओ हो हो हो, मेरे जड़ में बैठ जा। या दो घड़िया बहू आराम करे थी ना, सुहाई कोनी। खेत में काम करके आया। तन्ने तो किमे करना कोनी, अर औरां आला दिखे कोनी तन्ने। अच्छा, मन्ने तो किमे करना कोनी, अर तू उठ ले आया महल के महल। के करके आया खेत में इसा? कपास के दो फेर तार के आया सूं। हाँ, हाँ, किला लूट आया, दो फेर तारया तो। ओढ़न गया था, दो ही फेर उतरे सैं बस। चाले हो गए भाई लुगाई तेरे आगे तो, खुद कुछ करती है ना, अर मेरे लिए दो फेर भी किमे ना दिखते तन्ने। दिख गए, तेरे दो फेर तारोड़े दिख गए, पर मैं न्यू कहूँ सूं, दो फेर तार के घरां सोया तो किल्ले खाली ना होवे, गेहूं बुआणे सैं, अक खाली राखणे सैं? किल्ले खाली करने सैं ना, तो मेरे गैल चाल्या कर, जब किल्ले खाली होवेंगे अर जब गेहूं बुएंगे। अच्छा, अच्छा, न्यू कर, मेरी टिक्की बिंदी लगा अर चूड़ी पहर, किल्ले खाली मैं आप कर लूंगी। है क्यों शर्म कोनी आवे? 60 साल का हो गया, 60 दिवाली टाट में घाल ली, किल्ले मैं खाली करूंगी बे। टिक्की बिंदी लगावण आली के खेत में काम करती कोन्या, तू न्यारी करेगी? तो फोड़ दूंगा इनने चूड़ियां ने। बस या ए कसर रह रही थी, यो काम भी कर ले। तेरी चूड़ी फोड़्यां तै के मैं मरूं सूं? या तो मन्ने दिखे सै, अक तू कोनी मरे, मन्ने मार के मरोगे थम। माँ, क्यों लड़ाई करण लाग रहे हो? चालो ना भीतर। हाँ, और चलना ही पड़ेगा, और आड़े के बैठण दे, भीतर वा मनहूस, और यो उरे कंजूस। है क्यों लाज लगा राखी सै ढूंढ के। शुक्र सै एक सै, जे चार पांच देवर जेठ होंदे ना मेरे, तो छाती फूंक लियो मेरी। घणा लठ बजावे, और के करे? हाँ, लठ ए मैं बजाऊं सूं। सुनी, या लुगाई भी इन छोरां का घर बसण कोनी दे। के बात, क्यूकर मुंह लटकाए बैठी है, के हो गया? तो और के करूं, सारा घर का काम करूं, फिर माँ की भी सुनूं। आपने तो बेरा है ना, माँ किसे किसे ताने दिए जा, मेरे पे ना सुनी जाती। अरे मन्ने बेरा सै, माँ के के कहे जा सै, अर वो जनक मेरे ताईं ना कहवे के, मेरे तै छोटा सै, फिर भी मेरे ताईं 100 बात सुणावे। के करूँ, सुणनी पड़े है भाई, घरां रहूँ हूँ, नौकरी तो सै ना मेरे धोरै। काम तो आप ही करो ना, सारे खेत का करो हो, हैं? चार पीसे कमाण लागे तो घमंड हो गया। इस बात का तो हमने बेरा है ना, तन्ने बेरा सै अर मन्ने बेरा सै, हम काम करां हां। वे तो न्यू जाणै ठाली रहे हैं, बैठे बैठे रोटी खां हैं। जी भगवान ने मेरी झोली ना भरी तो इसमें मेरा के कसूर सै? कोई बात कोनी, तू इस बात की टेंशन ना ले, या सब अपने हाथ में थोड़े है, ऊपर आला जब देवेगा जब दे देगा। माँ की तो दूर, आज तो वा छोटी नू बोली, मैं बाहर जाके चुगली करूँ माँ की। मन्ने कद सी चुगली कर दी? मेरा तो इसा स्वभाव भी ना है, बेरा ना वा क्यों करण लाग रही है मेरी गेली। फिर माँ मेरे ते ही सुणाण लागी। ये खुशी भी बता अपने गेल क्यों लाग रही है? इसने हम किमे कहते ना, काम की इसने कहते ना, खाण पीण की इसने रोक टोक ना किमे। हम अपना काम करां, या अपने घर का काम करे और अपना मस्त रहवे। बेरा ना म्हारी बातां में के स्वाद आवे इसने। चल ठीक सै, कोई बात कोनी, आई गई कर दिया इन बातां, न्यू होया करे घरां में। रोटी बना ली के? बना राखी। ठीक सै, तने खा ली? ना जी, मेरा कोई जी ना करता। इतनी बात सुण्या पाछे भी जी करेगा के? अरे, इतनी बात ने लेके बैठी रहेगी तो न्यू किस तरह काम चलेगा? रोटी भी खाणी पड़ेगी, काम भी करना पड़ेगा। और सुणावे, सुण लिया कर। माँ कितनी बड्डी सै, हैं? वा भी तो एक लुगाई सै, एक लुगाई के दर्द ने तो समझ सके है। अरे, कोनी समझे, माँ में इतनी बुद्धि होवे तो न्यू बात थोड़े करे। आप समझाते क्यों ना माँ ने? मैं तो सौ बार समझा ली, मेरी तो समझे ना, उल्टा मन्ने और धमकावे, न्यू कहे बोलबाला पड़्या रहे। जब घर के ताने दे सैं, तो बाहर के तो कहवेंगे। चल कोई ना, छोड़ इन बातां ने, रोटी खा ले। अब तू भी खा ले, पहले तू खा ले, पाछे ले दिए मेरी। बता भाई, के करां? काम भी करो, सुणो भी, समस्या है। हाँ भाई कृष्ण। हाँ बाबू। यो कट्टा क्यां का ल्याया है? बाबू, डीएपी का कट्टा है, सोसाइटी में खाद आ रहा था ना, बहुत भीड़ हो रही थी, मुश्किल तै मिल्या है एक कट्टा। बाबू, मैं एक बात बूझा था। बूझ भाई। मैं न्यू कहा था, मैं इस घर में काम ना करता के? सारा तो खेतां का काम करूँ, घर का भी करूँ हूँ किमे, घेर का भी करूँ हूँ, अर फेर मन्ने न्यू कहे हैं, अक तू तो ठाली हांडै है। भाई, काम तो करे सै, मन्ने तो बेरा सै इस बात का, मैं साथ रहूँ हूँ, पर भाई, तेरी माँ का मैं कर भी के ल्यूँ? बाबू, मेरी माँ ने समझाया करे ना, अक भाई हमने काम करदी करदी सुणावेगी, तो बता के काम करण का मन रहेगा? भाई, मैं तो घणी ए समझाऊं सूं, पर वा समझती तो कोन्या। अरे, एक वो जनक, वो मेरे तै घणा ए छोटा है, फिर भी मेरे ऊपर इसे लेक्चर झाड़ेगा, जणु तो मेरे ऊपर अफसर लाग रहा है। भाई, जनक कै थोड़ा है नौकरी आला घमंड सै, our new ना बेरा अक बड़े भाई तै किस ढाल बात करया करे, किस ढाल बाबू माँ तै बात करया करे। तो ठीक सै बाबू, नौकरी लाग रहा तो बढ़िया ए बात सै, म्हारा घर में बढ़िया सारा लाग रहा है। इसका मतलब यो थोड़े है घर में बड्ड्यां का मान सम्मान आदर करना भूल ज्या। इब सवेरे खाद के कट्टे पैसे ले था, पैसे देण तै पहले 100 सवाल जवाब करे, अक पहले क्यों ना ल्याया, के करेगा इब ल्या के, कितना ल्याओगा, वा पहली बाड़ी काट ले। उसने के मतलब बाबू, मैं संभालण लाग रहा हूँ खेतां का, वो अपनी नौकरी करे और अपना आराम करे। बता, हम उसने किमे कहां हां के? भाई, उसने करया हो ने, जब तो उसने बेरा पाटे कब ल्याणा सै, कब के करना सै, उसने करया तो आते कोनी। तो मैं उसने काम करण की ना कहता बाबू, लेकिन फिर बीच में दखलंदाजी भी तो ना करना चाहिए ना। अर मेरी माँ ने भी जनक अर खुशी अच्छी लागै हैं, हम दोनों काम में टूटण लाग रहे हां, म्हारी इस घर में कोई बूझे कोनी। भाई, शुरू में तेरा ब्याह होया ना और सोनिया आई, जब तेरी माँ सोनिया ने भी न्यू ही राख्या करती, इब बेरा ना के बढ़ रहा सै। और फिर एक पोता पोती आला सुख मिल जाए, उसने खिलावण ने मिल जा, तो भी किमे करे, इब इस ते चिढ़ रही सै वा। तो बाबू, या बात के किसी के हाथ में थोड़े सै, जब ऊपर आले की कृपा होगी, जब होगा यो काम तो। तो भाई, इस बात ने वा समझती तो कोन्या, तू समझ ले, मैं समझ ल्यूं। तो बाबू, तू इस घर में बड्डा है, तन्ने समझाणी चाहिए, तन्ने चलाणा है घर तो, हम तो काम कर सकां हां। ठीक सै, तू चिंता ना करे, मैं समझाऊंगा और धमका धमकू के देखूंगा, देखा बन जाएगी तो बात। पर माननी तो सै मुश्किल। देख लिए बाबू, मैं तो न्यू ही कहूँ हूँ, घर में कलेश अच्छा ना हो। अर एक बेटे नै तो छाती कै ला के राखै, अर एक नै दूर बगा के मारै, तो फर्क कर्योड़ा फेर वो मन्नै तो महसूस होवै है ना। महसूस भाई तन्नै कोनी, सब नै होवै है। वा थमनै दोनुआं नै कोनी, मन्नै भी साथे घसीटै सै। मैं उसका के बिगाड़ राख्या सै? देख लिए बाबू, तू जो करै वो, मेरी समझ तै बाहर है यो सौदा। है तो सही सै कृष्ण। है तो सही सै कृष्ण, पर वा मानती तो कोन्या बात नै। हाँ बता, के कह था, जिद का पो पो लग रहा? तू एक बात बता मन्नै, तन्नै शर्म ना आती? दोनों तेरे तो बालक होंगे, एक में इतना भेदभाव क्यों राख्या करै तू? भेदभाव के कर दिया? अब फेर जिसे लक्षण होगे, उसा तो काम करया ही जागा। आदमी जिसा हो नै, उसा ही बर्ताव करै। इसनै कै साल हो गया आई नै, भूंड जोड़ बालक कोनी होया। या भी कोई हाथ में बात सै के? या तो भगवान अधीन चीज सै, भगवान देगा जब देगा, हो जाएंगे बालक। स्याणा, ये झूठे ढकोसले मेरे पर ना करे जा। मन्नै जब वो आच्छी लागै कोनी, मैं साची बात बता दी, कोनी लागै तो कोनी लागै। ये मन्नै छोटनी आच्छी लागै है तो लागै, इसमें के न्यू सै कोनी अक भई कोई लाला ली री सै। तन्नै आच्छी लागै सै, अपने मन में राख ले। तू उसनै उल्टी सीधी बात क्यों कह्या करै? क्यों राख लियो ऐसे? क्यों राख लियो? मेरी तो वा चुगली करै, कदे रामप्रति आगै, कदे भतेरी आगै, कदे संतरा आगै, कदे कोए, कदे कोए। वा तो एक हाथ की जीभ हो रही उसकी तो। तन्नै अपणा कान्ना तै सुणी सै कदे? अर तेरी चुगली कर कुण दे? किसकी हिम्मत सै इतनी? कान्ना तै तो कोनी सुणी चुगली करदे, जे मैं सुण ल्यूं तो मैं अगला नै दिखाई द्यूं दो हाथ। हिम्मत, हिम्मत हो रही सै बहू की चुगली करण की। दूसरा की कही बात पर विश्वास ना करया करैं सैं, दोनों बहू तेरी ए सैं, इन्नै आच्छी ढाल राख्या कर, मैं तो याही बात कहूँ तेरे ताईं। तेरे आली मेरे समझ में ना आवै, बहू राखणी मन्नै सै, तन्नै ना राखणी। तेरा काम सै खेत का काम करणा। मर्द माणस हो नै, वो बाहर कमा के ल्याया करै, अक चूल्हे चौके करया करै। तेरे धोरै तो बैठी नी। अर ये बात, मैं चुगली ना बर्दाश्त करूं, ना मन्नै करणी आच्छा लागै, अर ना मैं किसे की चुगली करूं। अरे तेरी चुगली कर भी कुण देगा? करके देख ले, जीभ बाहर काढ ल्याऊं। तेरी आदत है ऐसा है। हलक में दे दूं हाथ, अर मैं बड़ के बोलूं, अगला कातक की बड़ोड़ी फागण में लिकड़ूं। आगी समझ में? मेरे गेल्यां ये चोचलेबाजी ना करया कर तू। अच्छा, अच्छा देवता, तू जा, पंडा छोड़, क्यों ना और बैठा ले अपणी बुआ नै धोरै, मन्नै समझावै इतने, खेत में काम करया कर। ना, खेत में तू पूरा खाट ली तोड़, कदी गई सै खेत में? तू खाणे है के? उसनै सांडणी नै कह दूंगी, घाल देगी। खा राखे हैं मन्नै तो। हाँ, खा ले चूरमा, मेरे भरोसे। बिरड़ावण की आदत सै। किसन कहै सै, समझा दे बाबू, समझा दे। के समझा दे इसी रांड नै? इसके दिमाग में एक ना होती। गोड्डा में दर्द हो गया मेरे तो। ले, मैं दाब दूंगी फिर। ए बेटी, के दाब दे, इस घर में दर्द तै न्यारा और के सै? के हो गया इब? कोई इसे बोल बोल देगा, दूणा और दर्द होगा। किसने के कह दिया माँ, बताओगे? ए वो तेरा बाबू, बूढ़ी ढांड, इस चारण्या की लुगाई कोनी, इस खातर मेरा गल में घल गया। क्यों, फालतू में? और न्यू बोल्या, तू बहू नै तंग करै सै, अर कृष्ण न्यारा है, तू माँ नै किमे ना कह्या कर। ओहो, चाले कर दी ये तो, सब दिन फिर काम में मैं लागी रहूं। हाँ। वा तो बैठी खाए जा फिर। ए बेटी, तू काम का हाथ ना लाया कर, उननै मैं आप देख ल्यूंगी। अर जे या काम नी करेंगी ना, तो डंडा तै ल्यूंगी इसकी बात। हाँ माँ, बाबू इसकी घणी मेर लेण लाग गया आजकल किमे। सही कहवै सै, तेरे बाबू नै न्यू तो नहीं अक बुढ़ापे की चिंता करूं, इसकी चिंता करै सै, या बेरा कोनी के ईद का चांद सै। और के माँ, इसनै सीधी तू ए कर सकै है। अगर बाबू घणी मेर लेगा ना, या घणी सर पर बैठेगी। सर पर बैठण कोनी दूं नै, ना तो इसनै, ना तेरे बाबू नै। आप देख ल्यूंगी, दो उठदी कै मारूंगी, दो बैठदी कै। अर मन्नै इसतै के लेणा? इब तो तेरे तै ही उम्मीद सै, तू मेरी लाडली बहू सै। एक पोता दे दे खिलाण खातर, खिलाए जाऊंगी। कुएं में पड़ो और झेरा में लिकड़ो, रोटी खाए जाएगी और काम करे जाएगी। ठीक है माँ। सुनो, थारी भाभी नै समझा लो, बहुत दिन हो गए देखते देखते, घणी चापलूसी करण लागी भी वे। हाँ, या बात तो मैं भी कई दिन तै देखण लाग रह्या हूँ। उननै काम कै हाथ लगाणा नहीं, खाली बैठी खाण नै कित्ता होगा। और? उननै काम की कह दे तो ऊपर तै छो में आवै हैं। तो गलती है ना यार, बाबू तै कहो कि बाबू बाहर का काम मैं करण लाग रहा हूँ, फिर भी इन्हू गुणशान रह जाए इनका तो। अरे कह तो दी, और के कहूँ बार बार? माँ कहण लाग रही, बाबू कह दे। हाँ, बाबू ने कद कह दी, बाबू मेर ले उनकी, कह दी बाबू ने। तो ठीक सै, बाबू ती और कह दूंगा मैं। कह दियो, मैं तो नहीं कहूँगी, इबे बताऊँ हूँ। अरे कह दूंगा, तू घणी छोह में ना आवे, तेरे तै किमे कही हो तो बता। जब वा माँ के बारे में कह दे है, मेरे बारे में कहती ना होगी वा। हाँ, कहती तो होगी। जब एक आदमी की आदत हो जाए ना चुगली करने की, वो ना सुधरया करे कभी भी। हाँ, कदे मेरे मुंह पर कह दी ना, तो उसने फिर सुना तो दूंगी अच्छी, फिर तम भुंडा मुंह ना बनाइयो। अरे मैं कुछ ना कहूँ, मैं आप समझा दूंगा, करूंगा भाई तै बात। भाई तै बात करूंगा, बेरा ना कद करोगे? तू इतना छोह में ना आया कर। तो छोह में सा के आऊँ, पूरे दिन घर का काम मैं करूँ हूँ, बैठी रहे, फिर भी न्यू कह ना मैं करूँ घर का काम तो। अरे ठीक सै, तो कह दी तेरे ती, मैं कर लूंगा बात। ठीक है, बातें कर थम तो। यो कोनी उतरे ये। मैं सुखाण लाग रही हूँ। हाँ, सुखाण लाग रही है। ल्या मन्ने दे दे, मैं सुखा दूंगी। न्यू कर, खेत में जा रहा है वो कृष्ण, और वा बाड़ी काट रखी सै, उसकी मंडली बना दिए, जेळी में घाल घाल कट्ठी कर देगा। माँ, वे जा रहे हैं ना, उनने कही थी घर का तू संभाल ले, खेत का मैं कर लूंगा, और सारा काम धंधा पड़ा है, कौन करेगा इसने? घर का काम मैं आप कर लूंगी, तन्ने सारा करया पावैगा। और वो तो करे के कह देगा, उसकी ना चालै, मेरी चालै सै उरै। खेत में जांदे पां कटै तेरे। ठीक सै माँ, जाऊँ हूँ। जावे क्या ना, गुस्सा से मुंह ना करे, मेरे आगे खड़ी रहो। जोर ए बहुत आवै सै, घर का काम, घर का काम, जणु किले उथलेगी। पड़े बळण दे। न्यू कर, पाणी ताता हो रहा होगा, मेरा पाणी घाल दे, नहा ले हूँ। तू भी कर ले काम कुम, बच रहा हो तो। ताता पाणी कित, चूल्हे पर था, ये मन्ने दोबारा करना पड़ेगा, कित ना ताता पाणी। माँ। आ गए रे थम खेत में तै? करे सारा काम? हाँ, सारा काम निपटाया है माँ, आज खेत खाली करया है सारा। अच्छा। माँ, हम तो सारा काम निपटाए, और ये देखियो सारा घर का काम पड़या। आपने नू कही थी कि तू खेतां में चली जा, मैं कर लूंगी सारा काम। ये मेरी आसंग कोनी, सारे हाड गोडे दुखै सै। अर काम कर लिए, तेरे तो जवान हाड सै। माँ, फिर तेरे तो तबीयत ठीक ना थी, फिर छोटी तै कह देती, वा कर लेती, उसका क्या हो रहा था? उसकी एक मुट्ठी हाड्डी सै, वो तड़के उस आंगण में भारी मुश्किल तै लिकड़ी सै। अर खोपड़ा खराब ना कर, काम करदे ना रोवो बहुत सो तम। माँ, हम तो करके आए हाँ काम, फिर कम से कम तेरा इतना तो फर्ज बना है, ताता पानी तो धरवा देती। ठीक के कहो हमारे खेत में। ताता पानी करया था भाई उसने, तेरा बाबू नहा गया। अर माथा खराब ना करे, मेरे तो ऊँ सिर में दर्द हो रहा सै। दो घूंट चाह की तो को बनावे नहीं आया पाछे। माँ, मैं भी तो हार रही हूँ, ये मैं सारा काम करूंगी। देख ले भाई, के बोल रही सै। हारी तो पैर बोचूं के? बेरा कोनी, मैं तो इस कलेश तै तंग आ रहा हूँ माँ। एक दिन खेत में गई सै, सारा घर न मोल लेण होगी तू तो। ते माँ, मैं तन्ने तो कही थी कि मैं कर लूंगी काम, मैं संभाल लेंगे खेत। तो मैं कह के गई थी तो तन्ने कर दिया होगा। भाई, कही थी, मेरी आसंग कोन थी, ना मैं काम करूँ नहीं सूं। तो देख, देखियो जी, वो लत्ते हैं, लत्ते सूखण लाग रहे, कम तै कम वे तो तार लेती। तार लिया तू, तेरे हाथां में मेहंदी लाग रही। जे एक बार न्यू कह दिया, मेरी आसंग कोन थी, आसंग कोन थी, बाजार बना रख्या सै। तो या भेजनी जरूरी थी खेत में, या घर का कर लेती, उड़ै मैं और वार ताई कर आता काम। अरे मैंने सोची मैं कर लूंगी, ये मेरे चाणचक सिर में दर्द हो गया, मैं लेट गई, आंख लाग गई। ठीक सै, तेरा तो माँ सब किमे चाणचक ए हो है। माँ, काम सारे रल मिल के करया करे हैं। घणी पंचायतन तो बणै ना, और उन लत्तां नै तार ले, काम कर ले, बणदा हो तो, और ना सो जाओ, मेरे भरोसे क्या ना परांठे मांगो तम। एक दिन खेत में काम करे भी ना, मैं चूरमा चूर के दूंगी। ओ पानी ताता धर दिए। पानी ताता करया था, नहा गया तेरा बाबू, 20 बार बता दी। तो नहा गया तो और धर देते माँ एक देगड़ा। अरे कही थी उसने बुढ़ाड़ ने और घाल दिए, गोष्ठी ला दिए। वो आप खून का पीऊं सै। हाँ, और है ना, कहीं जाइए माँ, तू के मना करिए। थम तो मन्ने कह दो, मैं सूं गैर का गधा। आपकी बहू ने कोनी कहा, मेरी माँ के सामी क्यों बोले सै? अब कर ले किमे, तेरा के हो रहा सै? ए, मैं तो किसे ने कोनी कहूँ माँ, मेरे पे जिसा बने उसा मैं कर दूंगा। भाई, हम तो 20 तो डांगर अर 20 माणस, अर दड़ी पै का चून पोगे जाया करदी, हाथ में घरा पीस्या करदी, अर कुआं पै तै पाणी ल्यान्दी। को रेड़ू थे न को ट्रैक्टर थे, पैदल जाया करदी। एक गोदी में एक आंगली, हम तो किते मरे ना, करदे करदे चले जाया करदे, आंदे फेर लाग जांदे। बेरा ना कद पीस्या करती, कद पाणी ल्याया करदी, हमने तो किते अड़ा होद भरे दिखे ना। हम तो ओड ओड बड़े न्यूए हो गए, मैं तो कदे काम करया ही कोनी। ठीक सै, कर लिया ना तने काम। भाई, मेरे पे कोनी होवे किरसन, बतेरा कर लिया मन्ने तो। और के कोई झंडे बांधे सै, कर दूं तो, एक दिन ना काम करया तो बस। तो तने के टेंशन सै, खेत में के हो रहा सै, के ना हो रहा सै, मैं आप संभाल लूंगा। या घर का करे थी, करण दिया हो। ये कब तो पाणी ताता होगा, कब नहाऊंगा, कब रोटी खाऊंगा, सारी रात इस में घोल देंगे। ओहो, पहले घड़ी ए कोन थी, देखे कोन करदे टेम। तारा उग जांदा जिद उठे करदे, अर तारा छिप जांदा जिद सोए करदे। तो के करूँ माँ, हम भी थारले टेम में जिए जावांगे, आगे कोनी बढ़ां। हाँ, वा तो दिखणे लाग रही सै, कितने क आगे बढ़ रहे सो। माँ बाप का मान नी, घर में काम करण में नीत नी। बैठक में जाके बैठूं सूं, किमे करो तो कर लियो, रोटी बण जा जब घाल के पहुंचा दियो, मेरे पे कोनी बणे। बतेरा कर लिया। के करां भाई, यो खोपड़ा पहले काम कर कर के पाटण नै हो रहा सै। अरे माँ ने इतनी बात सुणा दी, भड़क भड़क करे है यो सिर। सुणी माँ की बात, हैं? मेरी बात पर तो यकीन ना होता। सुण ली मन्ने तो, इतनी बात सुणा दी, अक जणू तो हम दुश्मन हाँ इसके। अरे काम की तो कही थी, अर मैंने तो कही थी माँ तै, नाटी थी मैं तो जाणती साफ। इब देखियो, पहले आ रही हूँ मैं तो, ताता पाणी धर दिया मैंने आपका, इब रोटी पोऊंगी। माँ तो इतनी बात सुणा दे है, एक बात नै आगे नहीं जाण दे, आगला सवाल तैयार रखे, जणू तो हम अड़े इस घर के कोनी। और छोटी बहू भी तो सै, उसते भी तो किमे किमे कह सके हैं काम की। कह तो सके हैं। वा तो थमने राणी बणा के रख राखी है। माँ तो एक बात ने भी आगे कोनी जाण दे, एक सवाल का जवाब दे तो दूसरा सवाल तैयार रखे। जी, माँ ने भी सोचनी चाहिए। सारा दिन हो गया आपां ने खेत में काम करते, अर इब गयो घर का सारा काम पड़्या, रोटी भी ना पोई है, हार रही हूँ कती। ठीक सै स्याणी, जुकर गाड़ी चाले चालण दे, के कर सकां। स्याणे, ये सारी बात नू हो रही है, मेरे बालक कोनी होते ना, ज्यांतै बात बात पे बांझ का ताना, बात बात पे काम। ठीक सै स्याणी, बड़े हैं, के बोलां उन आगे, काट ले जिसा टेम कटे, अपना टेम में इसा लिख रख्या भगवान ने। काटना तो पड़ेगा जी। ले कर ले फिर रोटी राटी की तैयारी, फिर तन्ने भी देर हो जाएगी। नहा लो, मन्ने ताता पाणी कर दिया आपका। हो गया? हाँ, इतने में रोटी सब्जी बना दूँ। ले, तू भी रोटी सब्जी की तैयारी कर ले। ठीक। ले, तौलिया दिए। लागे या बारणे आवैगी। मैं कई दिन हो गए हांडती हांडती ना, इन्हें मैं बताऊंगी। बहुत सी मदद करे पहले। माँ! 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 खड़ी हो। काला माथा आली, तू तो मेरे सामने बैठी दिखी थी, जिबे तो पैर तिसळ्या। खड़ी हो तू माँ। मेरा हाथ ना लगा दिए। माँ, घणी तो ना लगी तेरे? ए, तू मेरे सामने रहगी थी ना, मेरे नुए लागे कि फुट्या माथा आली। के बात होगी माँ? माँ के चोट लागी, एक बार हॉस्पिटल में दिखा ल्या। मैं तो भाभी ऑफिस में जाऊँ, लेट हो रहा हूँ पहले। देवर आजा, छुट्टी कर ले फेर। बावली हो रही है के भाभी, 1700 रुपये कट जाएंगे मेरे। सही कहे यो। अर स्याणा, हम जाओ ड्यूटी पे, जेठ जी दिखा ल्यांगे इसने तो। हाँ, ठीक कह सै, भाई दिखा लिया होगा, मैं जाऊँ ड्यूटी पे। ठीक है। हे खुशी। माँ, तू खड़ी हो, मैं उन धोरै फोन करूँ, वो दिखा के ले आऊंगी। चल। ए भाई, कित्ते ना जाऊं, मन्ने खाट माँ, खड़ी हो जा। उठ, चोट लाग रही तेरे। चल भीतर चल, मैं फोन करूँ उस धोरै, वो ले जाएगा। देख माँ, कहवै तो नू के हाथ ना लावै, अर तेरे पै चाल्या तो जाता भी कोन्या। सह सह चाल। देखी कितना दर्द हो रहा है। अरे कृष्ण, के बताया, उस मशीन में इसी फंसा दी, मन्नै तो सोधी ए ना रही। के मन्नै बताया, न्यू बोल्या थोड़ा मांस पाट गया, मालिश करेगी तो 10-15 दिन में हो जाएगा, आराम हो जाएगा। 10-15 दिन? तो माँ, इब चोट लाग्योड़ी है, टेम तो लागेगा ठीक होण में। ठीक सै, इब तू आराम कर ले माँ, our new करिए, इसमें या एक ट्यूब सै, इसकी मालिश कर लिए, और इसमें दवाई है, गोली वगैरह। सोनिया नै कह के ये गोली ले लिए। हाँ, सोनिया जरूर देगी गोली, दवाई मसलेगी। मैं मसलवा लूंगी उस पै खुशी पै। ठीक सै माँ, तेरी मर्जी है, जिस पै मसलवावै उस पै मसलवा लिए। इब मैं जाऊँ हूँ खेत में, वो गेहूं आला बाट देखै है, ट्रैक्टर आला बावेगा और फिर वो खाद बोवेगा। ठीक सै भाई। हाँ, हांडा फिरी ना करिए, कदे फेर और तकलीफ कर ले। देख, कड़ै बुढ़ापा में चोट लग गई सै। खुशी नै बोलूं, वा ए करेगी मालिश मेरे तो। अरे। ले माँ, दवाई लगा दूँ तेरे। रहने दे, लगावेगी दवाई। तेरा थोबड़ा देख के तो मैं पड़गी मानूस। माँ, इसमें मेरी के गलती है? हर काम में आप मेरा खोट काढ द्यो हो। मन्नै इसा के कर दिया? जो काम करण का सै वो तो तेरे पै करया भी कोनी गया। एक पोता जाम दे तो क्यां नै लोग्यां घरे बाल खिलांदी हांडूं। अर खड़ी हो ले मेरे धोरै तै, जा उसनै कह दे खुशी नै, मसलेगी या ट्यूब। माँ, लगा दूंगी मैं ये, वा सुत्ती पावैगी। ये तो कह दी ना, मेरे धोरै ना आया कर तू, जा उसनै कह दे, आपे मसल देगी वा। बेशरम, नकटी हो रही सै, कितनी कह दे उसे। खुशी, बाहर नै आ एक बै। हाँ। मैं न्यू कहूँ थी, माँ के पैर में दर्द हो रहा है, ट्यूब मसल दे। तेरा दिमाग चाल राख्या है के तू मोल ल्या राखी है? तू खुद ना मसल दे, इतने मैं तो लाई। माँ तै मन्नै कही थी, पर माँ साफ नाटगी। न्यू बोली, खुशी नै भेज दे, वा ए मसल देगी। हाँ, मेरे बस की कोन्या एक घंटे तक पां मसलना इसका। आई बात समझ में? हाथां में बास हो जा मेरे। किसी बात करै है खुशी? माँ के पैर में करड़ा दर्द हो रहा है, डॉक्टरां नै एक ट्यूब दे रखी लगाणी। तू गई नाट, मेरे पै माँ मसलवावै नी, फिर कौण मसलेगा? कोई मसला, उस बात का मन्नै ठेका कोनी, मन्नै आवै दवाई में बास, एक बार कह दी, समझ में कोनी आती तेरै? ठीक सै बेबे। आई है उरै, ट्यूब मसल दे। के बोली है? किमे ना माँ, किमे काम लाग रही है, ले मैं मसल दूंगी। काम पाछै कर लेंदी। के बात होगी फिर माँ? अरे के बात है, आज किस ढाल शांत सो है? बड़ी पां तिसल गया उड़ै, अर चोट लागी, वो कृष्ण दिखा के ल्याया। के बात होगी, क्यूकर पड़गी? क्यूकर के, पैर ही पट गया और के कोई धक्का दे था। अरे ज्यादा दर्द तो ना सै, कदे टूट टाट गया हो? ना, टूट्या कोनी, वो कृष्ण न्यू कह था मांस पाट गया माँ। अर वो ट्यूब टाब मसल दी, उस तै हो जाएगा ठीक। डॉक्टर के ल्याए हाँ दवाई। ल्याए, ल्याए सो अक लगाई भी सै दवाई? लगाई है दवाई। हाँ, लगा दी होगी दवाई तो तेरी लाडली बहू नै। हाँ स्याणा, मार दे टोंट, तेरा भी सही मौका है। मैं टोंट के मारूं सूं? लाडली तो वा छोटणी ए सै, बडली तो तन्नै सुहावती ए कोन्या। हाँ, बडली सुहांदी ना हो सही। आच्छी न्याऊं का आज बेरा पाट्या। जनक उरै था, मेरा पां तिसल्या जिद। Our new बोली, इसनै दिखा ल्या माँ नै। न्यू बोल्या, मेरे तो 1700 रुपये कटेंगे जे घरां रह जाऊंगा तो। कृष्ण खेत मां तै आया अर वो लेके गया मन्नै तो मंगतर का मोटरसाइकिल मांग के नै। अर छोटणी बहू नै न्यू कहा, दवाई मसल दे, न्यू बोली, मन्नै तो बांस आवै सै। तो मैं तन्ने पहले ही ना कहा करता, अक दोनुआं में भेदभाव मत करे। पर ना, तन्ने लाडली बना राखी छोटनी अर छोटना बेटा। लाडले तेरे बनायोड़े कोनी बने, लाडले का जब बेरा पाटे है जब तेरे काम आवे। सही कहवे स्याणा, इस पां के चोट लागे न अर मन्ने आच्छा न्याऊ का बेरा पाटे न। ना मैं तो दो दो बेटे होंदे सुहांदे भी न्यूए सोचे करदी, एक मेरा एक का बेटा सै, एक का बहू। कृष्ण ने तो मैं कदे न्यू सोच्या ही कोनी, अक तेरा बेटा दूसरा भी सै, सदाए दुखराए जांदी। हाँ स्याणी, अड़ी भीड़ में बेरा पाटे सै, अक कौन सेवा पाणी करे सै अर कौन दिखावा करे सै। ठीक है स्याणा, ये बहू ने मैं अच्छी भूंडी कह दिया करदी, मार भी दिया करदी, कदे उल्टा जवाब ना दिया। अर छोटनी पां के चोट लाग्या पाछे भीतर तै ना लिकड़ी सै। अर न्यू बोली, मेरे पे कोनी होवे इस बूढ़ी का। ठीक सै, तो कर ले आराम। आराम मैं करूँ सूं, और के मेरे पे घोड़े दुड़ाए जा सै, लेके बैठ गई मैं तो पैर ने। आराम आराम तै इस पां जोर ना देवे माँ। अरे, के जोर ना देऊं भाई। बैठ जा माँ। भारी देही होगी अर बुढ़ापे के हाड हो गए, थमने और तकलीफ होगी। लोट जा। इस पर धर ले पां ने। अरे। के माँ, आराम होया होगा इब तो? हाँ, सै फर्क पहले तै तो। हो जाएगा दवाई लेते रहे। लागदे ने तो देर कोन लगी, अर ठीक होंदे ने तो देर लग गई। और हो जाएगा, सहज सहज आराम। इनके बेरा पाटा है कब के हो जा। ठीक सै, यो तो बचाव रह गया ना, टूटदे ने भी इतनी बार लग गए। अरे थम थे तो ठीक हो जाएगा यो, ना मन्ने कौन संभालनिया सै। कोई ना माँ, माँ बाप की सेवा ना करांगे तो फिर किसकी करांगे? फिर औलाद का के फायदा? हाँ बेटा। ले बाबू, बैठ जा। सै इब किमे आराम? हाँ स्याणा, इब तो सै फर्क। या तो बहू सै सेवा करने, ना तो सूज गया था पैर। हाँ, आज तो तन्ने या बहू दिखे सै, आज ते पहले तो या बहू दुश्मन दिखे थी तन्ने। हाँ, सही कहो है स्याणा। माँ, ठीक सै के इब तू? घणी तो ना आई? परे रहो, मेरे गेले बोलण की जरूरत कोनी। किसी बात करे है माँ तू? ठीक कहूँ सूं। अरे मेरा चोट लग गई जब धोरे खड़्या था तू। अर के बोल्या, मेरे तो 1700 रुपये कटेंगे, बच गए होगे तो 1700 रुपये। अरे याद कर, कदे तेरे ठोकर लाग जांदी ना, तो 3 दिन तक गोदी ते ना तारया करदी मैं। लाडला बेटा जनक, लाडला बेटा जनक, अर तन्ने यो सिला दिया मेरा। अरे या, बोले, मन्ने तो बांस आवे दवाई में, मैं तो बेटी बेटी करदे मुंह का थूक सूख जा। अरे इसने माड़ी सी दवाई मसलते न बास आवे। अरे के सुख होया बेटे पाले का, बुढ़ापा में औलाद काम ना आवे तो और दूसरा कौन आवे था? मन्ने ना बेरा था थारा मन में इतना काला सै। माँ, नौकरी भी जरूरी है, फिर भाई दिखा लिया आपने। अरे माँ, थम किसी बात करो, थारा आगे तै आगे मैं करण लाग रही। अरे यो घर है ना, इनकी नौकरी तै चाल रहा है। जै ये नौकरी ना करते ना, तो थम रोड पे आ जाते। अच्छा, इस आली नौकरी के सारे काम चाल म्हारा। थम न्यू करो, अपना बोरिया बिस्तर बांधो, अर थारी नौकरी, अर थम न्यारे हो जाओ। माँ, इसमें न्यारा होने की कौन सी बात आ गई? और सही ए तो कह रही है खुशी, मेरी नौकरी ते चल रहा है यो घर। हाँ, 1700 रुपये लेवे ना एक दिन के, तेरी नौकरी ते चाल रहा है, फिर हम भी न्यू देख लेंगे, अक भूखे मरांगे के, थम न्यारे हो। कोई बात ना माँ, बालक सै ये। ठीक सै भाई जनक, तेरी नौकरी ते चल रहा। ना भाई कृष्ण, इन्हें होण दे न्यारे, मैं देखूंगी दिखाण भूखे मरांगे के। कृष्ण, इसने माँ बाप भाई अच्छे ना लागते, इनने पैसे अच्छे लागे हैं, इनने होण दे न्यारा। ना बाबू, इसी किमे बात ना है। अरे माँ। ना बेटा, मैं आज किमे कोनी सुणूं, इन्हें न्यारे होण दे। अरे बहू तो या भी होगी, इस तै पहले आई थी, जिसा दिया इसा खा लिया, जिसा दिया इसा पहर लिया, और हाथ भी ठा दिया तो कदे उल्टा जवाब कोन दिया। अर या, आज ए मन्ने न्यू बेरा लग गया सै, अक कौन सच्चा कौन झूठा। मैं तो न्यू सोचूं हूँ माँ, कट्ठे रहण में जिसा फायदा है ना, इसे न्यारे होण में कती भी कोन्या। भाई कृष्ण, इन्ने होण दे न्यारे, मैं सीर में ना राखूं इन्ने। अर थम खड़े के देखो हो, जाओ भीतरले घर में, भतेरा बड़ा ढूंढ सै, ओड़े थारी नौकरी अर थम। बेटा, मन्ने माफ कर दिए। मन्ने तेरे तै कदे न्यू कोनी सोच्या कि मेरा किशन भी कमावै। अर बहू, इसके बालक ए कोनी थे, पर संपत्ति कितनी है, जान का काम करे करदी। कदे इसने न्यू कोनी कहा, यो काम मेरे पर ना बने। अरे मेरा चोट लगी, मन्ने बतेरे धक्के मारे तो भी इसने तो मैं ठा दी खाट में तै, ना मेरी उठण की हिम्मत कोनी थी। कोई बात कोन्या माँ, इसी क्यों सोचे है तू? बेटी। हमने कदे भी इस बारे में ना सोची कि म्हारी माँ हमने न्यू कहवे है। हो सके तो मन्ने माफ कर दिए बेटी। कोई बात ना माँ। अर माँ बाप तो कह्या ए करे बालकां ने, माँ बाप ना कहेंगे तो और कौन कहेगा? अरे मेरे बरगी भी माँ होगी के, एक ने तो खाक में बोच ले अर एक ने तोड़ के बगा दे। ना माँ, बालकां के तो माँ बाप का ए सहारा हो सै। थारे भरोसे हम जी रहे हाँ, और म्हारा कौन सै? ना बेटा, आगे कदे भी ना कहूँ। आज मन्ने बेरा पाट गया भाई, अक बड्डी बहू तो बड्डी हो सै, काम करण में भी बड्डी अर मान राखण में भी बड्डी। चलो ठीक सै, आज तो बेरा पाट्या। हाँ स्याणा, मन्ने मेरी गलती का एहसास हो गया। मेरे तो छोटी बहू की आंख्यां पर पट्टी बंध रही थी। शुक्र सै या चोट लाग गई तो खुल गई पट्टी, ना के बेरा कितना क बड़ा धोखा खाऊं और मैं।